के तेरी झांकी के मां गोला मारूं, के मैं बाट गोपियां सण का। के तेरी झांकी के मां गोला मारूं और मैं बाट गोपियां सण का। और कहने लगे क्या कि एक निशान ना छूटण दूं ना, छलिया बालक बणे का। एक निशान ना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। तेरी झांकी के मां गोला मारूं, बाट गोपियां सण का। एक निशान ना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। एक निशान ना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। पहली बात के माध्यम से बताया कि एक छोरी के रूप हुस्न के बारे में, कि उस छोरी को जब मैंने देखा, वो कैसी थी देखने में, उसके बाल कैसे थे, उसका रंग कैसा था, के बताया दादा ने? अरे काले काले, काले काले केस तेरे रे, काले काले केस तेरे रे, चल झुकरी गड्ढा बटेरे। ढूंगे ऊपर, ढूंगे ऊपर काली चोटी, जानू लटके नाग मंडेरे पे, लटके नाग मंडेरे पे। अरे बहुत देर मेरे नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। पता नहीं भूल गया इब साथ करूंगा तेरे पे, साथ करूंगा तेरे पे। अरे बिन हाली के समरे कोन्या, बिन हाली के समरे कोन्या। रण का एक निशान चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। एक निशान चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अच्छा रे। प्रेमी सज्जनों, नू कहा करे, उस छोरी ते दादा ने प्यार हो गया। नू समझ लो, छोरे ने उस छोरी ते प्यार हो गया। लेकिन कहते हैं, प्यार करने वाले जल्दी से मिलते नहीं हैं, है ना? अच्छा। हाँ, हाँ, मुझे लगता है ये भी कति रांझा दिखे। दिल जले। नू कह रहा, सच में मिलता नहीं है प्यार। ये सच्चाई है कि प्यार करने वाले मरते नहीं हैं, इन्हें मार दिए जाते हैं। आहा। कि प्यार करने वाले मरते नहीं हैं, इन्हें मार दिए जाते हैं। अरे कोई कहता है कि दफना दो इन्हें, कि कोई कहता है दफना दो इन्हें, और कोई कहता है अरे जला दो इन्हें, लेकिन कोई ये नहीं कहता कि मिला दो इन्हें, हाय, हाय। मिला दो इन्हें। हाय, हाय। नू कहने लगे कि मुझे भी छोरी ते प्यार हो गया, लेकिन इसका मेरा मिलन कैसे होगा? और छोरी के बारे में क्या बताया भला? अरे दुनिया के, दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया रे। इसी लुगाई कोन्या। हाँ। इतनी सुथरी दिख रहा तू। अरे इब लग ब्याही कोन्या, इब लग ब्याही कोन्या। अरे तू नागण में घास सपेरा, तू नागण में घास सपेरा, जहर चूस ल्यूं फण का। एक निशाना चौकण दूं ना, छलिया बालक पणे का। एक निशाना चौकण दूं ना, छलिया बालक पणे का। जो मेरी रूह को चैन दे, प्यार दे, वो खुशी बन गए हो तुम। हो जिंदगी बन गए हो तुम। हो जिंदगी बन गए हो तुम। कहते हैं, इस जीवन को जीने के लिए एक जीवन साथी की जरूरत पड़ती है। ब्याया थाया जो छोरा हो, वो अलग दिख जा, ब्याई थाई छोरी हो, वो भी दिख जा। नू कहने लगे कि ये छोरी जो मन्ने दिख रही है ना सामने, ब्याही नहीं है, अब तक इसकी शादी नहीं हुई है। और क्यूकर? के बताया तीसरी बात में? अरे बिनु मालूम का, बिनु मालूम के, बिनु मालूम के, तेरे जोबन की, बिन मालूम के, तेरे जोबन की, मेरे माटी हो जाएगी। चूक चूक जे पड़गी ते तेरी तबीयत खट्टी हो जाएगी। अरे मेरे बोलां नै सुण सुण के तेरी राजी छाती हो जाएगी। मेरी गेल्यां, मेरी गेल्यां, मेरी गेल्यां रे मेरी गेल्यां, चाल परी म्हारी राजी जाती हो जाएगी, राजी जाती हो जाएगी। तेरा जिद पकड़ के बैठी से, हाँ। जिद पकड़ के बैठी से। शेर शेर बाबर का। एक निशाना चुकण दूं ना, छलिया बालक पणे का। एक निशाना चुकण दूं ना, छलिया बालक पणे का। ओ, ये समा, समा है प्यार का, किसके इंतजार का, दिल ना लगाना मेरा, ओ सरकार का। ये समा, समा है प्यार का, किसके इंतजार का, दिल ना लगाना दिल बेकरार का। नू पूछना चाहूं, अच्छा नू बताओ, आज के इस प्रोग्राम में ऐसे कितने छोरे बैठे हैं जिनका ब्याह नहीं हुआ? ओहो, मुझे लगता है आधा गांव रांडा दिखे। अरे छम्मा। हाँ जी। और तो सारी ठीक है, ये ताऊ का भी ब्याह नहीं हो रहा, हाथ ठावे है। ए जी ताऊ, आपका भी शादी नहीं हुई आपकी? आजा, रांडा हो सके ये। हाँ, कोई बात ना। कोई बात नहीं, अब ताऊ की वैसे भी वैलिडिटी भी खत्म होगी। अच्छा, तू भी रांडा है? ओहो। अच्छा। कोई बात नहीं, जिनकी शादी नहीं हुई है, जिनकी शादी नहीं हुई है, अगर कोई छोरा अपने लिए, अच्छा, आपकी भी नहीं हुई? ओहो, इसका तो आज कुछ ना कुछ जरूर मैं इसका जुगाड़ करके जाऊंगी। इसकी तो शक्ल देख के मुझे तरस आ गई। हेलो। हाँ जी। इसने इसी इसी शकल बना के घणी खेड़ दी। शकल पे ना जावे। नू कहते हैं कि हम जैसी छोरियां मरती नहीं, हमें मार दी जाते हैं। हमें? हाय दैया। अब हम कुछ नहीं बोलेंगे। कैसी है? कि अगर किसी छोरे का ब्याह ना हुआ हो, अगर कोई अपने लिए कोई छोरा अगर कोई छोरी देखण जाए, तो पता किसी होनी चाहिए? तू के देख रहा, तेरा ब्याह ना हो। ये तो बताओ, छोरी किसी होनी चाहिए? के के चीज उसको सुंदर होना चाहिए? कैसे दादा ने के बताया वाला?